वर्कशॉप शहर जो नौजवान कलमकार ऐं शाइर नसीर ख़ान शर सजण खे सारींदे ही नज़म लिखियो आहे। उन ई में पंहिंजे प्रिय खे मयारी कयो अथसि। जॾहिं आवाज़ूं अचनि थियूं यादूं नसीर शरपो नज़म लिखां थो, गीत वायूं गज़ल लिखां थो। जॾहिं आवाज़ूं अचनि थियूं यादूं नसीर शरपो नज़म लिखां थो, गीत वायूं गज़ल लिखां थो पंहिंजो हसीन माज़ी रंगनि सां रिमझिम रंगीन माज़ी ॿियो जो बणिजी संगीन माज़ी उन्ही ते जानम कलम खणां थो नसीर शरपो नज़म लिखां थो। उन्ही ते जानम कलम खणां थो नसीर शरपो नज़म लिखां थो। ख़्याल मुंहिंजा खुमार तुंहिंजा विया उॾामी से प्यार तुंहिंजा अलाए केॾांहुं विया इज़हार तुंहिंजा रकीब रंजो अलम लिखां थो नसीर शरपो नज़म लिखां थो। कॾहिं त तूं है असांजो साईं, कॾहिं त तूं है असांजो साईं, अलाए छो हाणे परायो आहीं, नथो तूं शर जो सॼण सदाईं। लकी वर्कशॉप ते पेर थो पाईं, वचन आवाज़ा सनम लिखां थो नसीर शरपो नज़म लिखां थो। जॾहिं आवाज़ूं अचनि थियूं यादूं नसीर शरपो नज़म लिखां थो, गीत वायूं गज़ल लिखां थो नसीर शरपो नज़म लिखां थो।